अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू। सूरत यूनुस अलैहिस्सलाम यूनुस पढ़ूं था। सूरत ये 10 नंबर सूरत आहे। हिन में 109 आयतूं आहिनि ऐं 11 रुकू आहिनि। हिन में जेके मज़मून आहिनि त शक ऐं तरदुद जेको इंसान खे थिए थो, सेक्युलरिज़म ऐं इल्हाद ऐं अलाह आहे की कोन्हे, की हीअं आहे की न आहे, की रसूल आहिनि की न आहिनि, सच आहे की कूड़ आहे, बातिल ऐं सहर जादू जेको आहे, जिन वग़ैरह, इन खां मदद जे लाइ, इन्हनि जे ख़िलाफ़ु मतिलबु त इन खां बचण जे लाइ इहा सूरत जेका आहे तमामु सुहिणी आहे। हिनखे पढ़णु घुरिजे। ऐं हिन में के आयतूं आहिनि जेके शफ़ा लिमा फ़िस सुदूर, हिन में आयत आहे जेका 57-58 सूरतूं जेके शफ़ात जी सूरत, जेका सीने में जेके बीमारियूं आहिनि उन्हनि जे ख़िलाफ़ु, सीने में माना शक ऐं शुबहा बि सीने में दिलि में पैदा थियनि था। ॿियूं जेके फिज़िकल बीमारियूं जेके आहिनि, किडनी जूं, दिलि जूं, फिफड़नि जूं, पेट जूं, मादे जूं, उहे जेकी बि सुदूर में सदर में आहे, सीने में आहे, उन जो शफ़ा जे लाइ हीअ पढ़िजे। इहा सूरत जेका आहे असां हिन में 57-58 आयत जेका आहे, या अय्युहन्नास क़द जाअतकुम मौइज़तुम मिन रब्बिकुम व शिफ़ाउन लिमा फ़िस सुदूर वग़ैरह, हिन में ॻाल्हि आहे। ऐं इन खां पोइ औलिया अलाह जो जेको ज़िक्र आहे त उन्हनि खे को हिज़्न कोन्हे, को ॻणती कोन्हे, त माना त हीअ ॻणती खां बचण जे लाइ हीअ तमामु सुहिणी सूरत आहे। इन में ज़िक्र थिए थो 61 आयत खां वठी या 60 आयत खां वठी 64-65 आयत ताईं। इहो मतिलबु ज़िक्र थियो औलियान अलाह जे, औलियान जो, अलाह जा औलिया मतिलबु हिकिड़ा माण्हू आहिनि जेके चवंदा आहिनि बसि असीं अलाह जा बंदा आहियूं, पर औलिया को कोन्हे को, पर न, अलाह जा औलिया आहिनि, अलाह जा बाना आहिनि, अलाह जा सुठा बाना बरगज़ीदा आहिनि। उनजो ज़िक्र अलाह ताला हिन सूरत में कयो आहे। 64 आयत खां 61 आयत खां वठी 64 वग़ैरह ताईं। इन खां पोइ बनी ईसाइल वग़ैरह जो ज़िक्र अचे थो। हिन में ख़ुशनि 3 पैगम्बरनि जो ज़िक्र अचे थो। हिन मंझि जो हज़रत नूह अलैहिस्सलाम जी ॻाल्हि शुरू थी थिए 71 आयत खां वठी 73 आयत ताईं। हज़रत मूसा अलैहिस्सलाम जो ज़िक्र अचे थो 75 आयत खां वठी 92 आयत ताईं। पोइ हज़रत मूसा अलैहिस्सलाम जे क़ौम खे क़िबले ठाहिण जो हुकुम हिन सूरत में आहे। ऐं ॿियो जेको मूसा अलैहिस्सलाम जो तसादुम जेको फ़िरौन सां आहे, ऐं फ़िरौन जो जेको ग़र्क़ थियण वक़्तु जेको आहे ॻाल्हि त चए त हाणे आऊं ईमान आयां थो, पोइ अलाह ताला चए थो त हुनखे त तुंहिंजो बदन बचाईंदुसि, पर तोखे को फ़ाइदो कोन्ह थींदो हिन हाणे आख़िरी वक़्त ते ईमान आणण में जा, पर तुंहिंजो बदन बचाईंदुसि त जेको आयत थींदो, निशानी थींदो सभी ईंदड़ क़ौमुनि जे लाइ। उनजी ॻाल्हि इन्हनि आयतुनि में आहे 92 वग़ैरह आयत मंझि। ऐं इन खां पोइ अलाह ताला फ़रमाए थो त असां तमकिनत ॾिनी, यानी बवाना बनी इसराइल, बनी इसराइल खे रहाइश जी जॻह ॾिनीसूं, यानी जिते हू रहिया, मतिलबु त पोइ पहिरीं मिस्र में रहिया, पोइ हिन सहरा जे मैदान में रहिया, पंहिंजो तूर सीना जे इलाइक़े में। हिन खां पोइ हिननि खे इलाइक़ो ॾिनो वियो जेको बैतुल मक़दिस कनान वग़ैरह जो इलाइक़ो हो, उहो हिननि जो कोन हो, मतिलबु त ॿियनि क़ौमुनि जो हो, जेके अॻु में हिते रहंदियूं हुयूं, फ़लस्तीन जो क़ौमुनि जो हुयो, पर हिननि खे ॾिनो वियो इन लिहाज़ खां उते उन्हनि जी तमकिनत थी, उते बादशाह थी। पर पोइ हुन खां फुरियो वियो, 3-4 दफ़ा फुरियो वियो, हाणे हीअ 4 दफ़ो वरी हथु कयो अथऊं। पर इन जो मतिलबु इहो कोन्हे त को अलाह ताला हुन ते हमेशह राज़ी आहे। जॾहिं हू नाराज़ थिए थो रब पाक, पोइ हुन खां फुरे वठे थो। असांखां बि जेको हुकूमत फुरे थो वठे या अंग्रेज़ असां ते मुसलत थो करे, असां जॾहिं बुछड़ाइनि में काहे पऊं था त पोइ पंहिंजो मुग़ल असां ते अची था हमिलो कनि, पोइ बर्बादी था कनि असांजे मुस्लमान मुल्कनि ते। वरी असां ते क्रूसेडर्स सलेबियीन अचनि था, उहे बर्बादी ऐं तबाही कनि था। वरी पंहिंजो अंग्रेज़ अचनि था, यूरोपियंस अचनि था, डच अचनि था, फ्रेंच अचनि था। इहे असां ते 300-400 साल जो तसलुत उन्हनि कयो आहे, जो अञा ताईं जेको क़ाइमु आहे। त इहो मतिलबु त असांजी जेको बुछड़ायूं, असांजी जेको चङायूं न आहिनि, अलाह ताला सां वाॻियल न आहियूं, अलाह ताला जे तरीक़े ते न आहियूं, इन करे असां सां इहे जुठियूं थियनि थियूं। त पोइ इन जो ज़िक्र हिन सूरत में आहे। अलाह ताला जॾहिं कंहिं क़ौम जेका अलाह ताला सां वाॻियल हूंदी, अलाह ताला सां वास्तो हूंदो, त अलाह ताला उनखे
शक ऐं तरदुद ऐं सहर ऐं जादू ऐं उन सभिनी खां पनाह में रखंदो। उनजे लाइ पोइ हीअ सूरत पढ़णु घुरिजे। पोइ हाणे पढ़ूं था। पोइ हिन में पहिरियों ॻाल्हि जेके ईंदी त अलाह ताला हिन में ज़िक्र ॼण कयो आहे त माण्हू जंहिं वक़्तु तकलीफ़ में अचे थो तंहिं वक़्तु चए थो त भई अलाह वार कर, मुंहिंजी मदद कर, हिन खां पोइ आऊं मुशिरक न थींदुसि, शिरक न कंदुसि, कंहिंखे ॿिए खे न सॾींदुसि। वरी जॾहिं हुनजो उहो तकलीफ़ लाथी थी वञे त वरी ओड़ो जो ओड़ो वरी उहो शिरक थो करे, वरी बुतनि खे थो सॾे, वरी हुननि खे थो सॾे, वरी हुननि खे थो ॿियनि खे अलाह ताला सां शरीक थो करे। इन ॻाल्हि जो ज़िक्र पहिरीं थो अचे। पोइ असीं हाणे पढ़ूं था। पोइ अलाह ताला मदद कंदो। अलाहुम्मा अग़फ़िरना वरहमना वरज़ुक़ना वहफ़ज़ना वहदिना सिरातल मुस्तक़ीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम गैरिल मग़दूबि अलैहिम वलद्दालिन आमीन। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मद नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व ज़ुर्रिय्यतिहि अहल बैत अजमईन बिरहमतिका या अरहमर राहिमीन। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अलिफ लाम रा तिल्का आयातुल किताबिल हकीम अकान लिन्नासि अजबन अन औहैना इला रजुलिम मिनहुम अन अंज़िरिन नास वबश्शिरिल लज़ीना आमनू अन्न लहुम क़दम सिद्क़िन इंद रब्बिहिम। ईमान वारनि खे बशारत ॾे त हुनजे लाइ चङाई आहे अलाह ताला वटि अॻु में ई क़दम सिद्क़िन इंद रब्बिहिम। क़ालल काफ़िरून इन हाज़ा लसाहिरुन मुबीन। अंज़िरिन नास ऐं बशारत ॿई ॻाल्हियूं आहिनि, पर काफ़र चवंदा त हीअ ॻाल्हि सही न आहे, जादू आहे। إن ربكم الله الذي خلق السماوات والأرض في 6 أيام ثم استوى على العرش يدبر الأمر ما من شفيع إلا من بعد إذنه ذلكم الله ربكم فاعبدوه أفلا تذكرون إليه مرجعكم جميعا وعد الله حقا إنه يبدأ الخلق ثم يعيده ليجزي الذين آمنوا وعملوا الصالحات بالقسط والذين كفروا لهم شراب من حميم وعذاب أليم بما كانوا يكفرون। इहो इन करे आहे अलाह ताला चङाई कंदड़नि खे, ईमान वारनि खे अहिड़ो उजरो ॾिए, काफ़रनि सां अहिड़ो जुट थींदी। हमीमिन व अज़ाबुन अलीम। मोमिननि जेके आहिनि उन्हनि जे लाइ लियज़िय लज़ीना आमनू व अमिलु सालिहात बिल क़िस्त, इंसाफ़ सां उन्हनि खे उजरो ॾींदो। हुव अल्लज़ी जअल अश-शम्स ज़िया। उहो अलाह ताला आहे, उहो अलाह ताला आहे, उहो अलाह ताला उहो आहे जेको ईअं करे थो। अलाह ताला जूं कुदरत जूं ॻाल्हियूं सभई आहिनि, कमाल जूं ॻाल्हियूं। हुव अल्लज़ी जअल, उहो ई आहे अलाह। वल्लज़ी जअल अश-शम्स ज़ियाअन वल क़मर नूरन वक़द्दरहू मनाज़िल लितअलमू अदद सिनीन वल हिसाब। राति ऐं ॾींहं कया अथऊं, चंड जो मंज़िलूं मुक़ररु कयो अथऊं, पहिरीं तारीख़, ॿी तारीख़, टी तारीख़, 29 तारीख़ ॻाल्हि ख़तमु आहे। वरी पहिरीं तारीख़ चंड अहिड़ो, ॿी तारीख़ चंड अहिड़ो, टी तारीख़ चंड अहिड़ो, 15 तारीख़ जो अहिड़ो, 16 तारीख़ जो अहिड़ो, 19 तारीख़ जो एतिरो, फलाणे वक़्तु उभरंदो, फलाणे वक़्तु लहंदो, सभु इहे मंज़िलूं मुक़ररु करे छॾियूं आहिनि अलाह ताला। मा ख़लक़ल्लाहु ज़ालिक इल्ला बिल हक़। अलाह ताला इहे सभु शयूं न ख़लक़ियूं आहिनि सवाइ हक़ जे, यानी सभु हक़ ते ठहियूं आहिनि ऐं मुक़ररु थियलूं आहिनि ॻाल्हियूं। रब पाक जो हुन में कमाल ऐं कुदरत आहे। युफ़स्सिलुल आयाति लिक़ौमि यअलमून। हीअ उन्हनि जे लाइ इहे आयतूं आहिनि, निशानियूं आहिनि जेके इल्म वारा आहिनि, सम्झ जिन खे आहे, चङाई आहे, जिन खे अकुलु आहे वग़ैरह वग़ैरह। जेको बेवकूफ़ हूंदो, हथ पंहिंजे ते बीठो हूंदो, चवंदो न अलाह त आहे कोन को, कुदरत अलाह जी आहे कोन को, इहो मिड़ी पियो हले किसो, त हाणे उनखे छा कबो। इन फी इख्तिलाफिल लैली वन्नहार। राति ऐं ॾींहं जो जेको मुख़्तलिफ़ हुअणु, घटि रातियूं वॾियूं नंढियूं थियनि, ॾींहं नंढा वॾा थियनि, सियारे
सियारे में ऊन्हारे में मुख़्तलिफ़ थियनि, उनजो सभु कुदरत अलाह ताला जी आहे। इन फी ख़ल्क़ि इन फी इख़्तिलाफ़िल लैलि वन्नहार वमा ख़लक़ल्लाहु फ़िस समावाति वल अर्दि लआयातिन लिक़ौमिन यत्तक़ून। इहे निशानियूं आहिनि उन्हनि जे लाइ जेके तक़वा वारा आहिनि, परहेज़गार आहिनि, उन्हनि जे लाइ। इनल्लज़ीन ला यरजून लिक़ाना, उहे जेके अलाह ताला जे लिक़ा जो आसिरो कोन था रखनि, बास बादल मौत खे नथा मञनि। वरदू बिल हयाति दुनिया, दुनिया जी हयाती ते राज़ी आहिनि, चवंदा बसि हीअ खोड़ आहे, इहा ई आहे, इन खां सवाइ ॿी का कान्हे, हिते मरणो बि हिते आहे, जहिड़ो बि हिते थियणो आहे, पंहिंजो दहर असांखे मारे थी, बसि ख़तमु ॻाल्हि आहे। त उन्हनि जो छा थींदो? इनल्लज़ीन ला यरजून लिक़ाना वरदू बिल हयाति दुनिया वतमन्नू बिहा, मुतमइन आहिनि इन दुनिया जे कमकार में। वल्लज़ीन हुम अन आयातिना गाफ़िलून, ऐं जेके असांजे आयतुनि खां गाफ़िल आहिनि, उलाइका मअवाहुमुन नार, उन्हनि जे रहण जी जाइ जहन्नम जी बाहि आहे। बिमा कानू यक्सिबून, इहो इन करे जो जेको हुननि जे हथनि कमायो। जॾहिं आख़िरत खे नथा मञनि त पोइ अहिड़ा बुछड़ा कम कनि था, आख़िरत खे नथा मञनि, ईमान नथा रखनि, पोइ हुन ते नथा वञनि, पोइ जेको बिमा कानू यक्स, जेको कमायऊं उन जे लिहाज़ खां उनखे जहन्नम मिलंदो। पर उनजे बदिरां जेके ईमान वारा आहिनि, उन सां छा थींदो? इनल्लज़ीन आमनू वअमिलुस्सालिहाति यहदीहिम रब्बुहुम बिईमानिहिम, जेके ईमान आणनि था ऐं अमल सालिह करनि था, उनखे अलाह ताला हिदायत ते रखे थो, पंहिंजे ईमान खां वधाए थो हुनजो ईमान। यहदीहिम रब्बुहुम बिईमानिहिम, हुनजे ईमान ॾांहुं वधीक हिदायत करे थो। इन ईमान जा रस्ता, ईमान जूं मंज़िलूं आहिनि, हज़ारे मंज़िलूं आहिनि। हीअ मंज़िल ईमान जी, हीअ मंज़िल ईमान जी, हीअ मथे, इन खां मथे, हीअ मथे, इन खां मथे, हज़ारे मंज़िलूं ईमान जूं। उन्हनि मंज़िलुनि ते जीअं चंड जूं मंज़िलूं आहिनि, त इहे ईमान जूं मंज़िलूं आहिनि। मंज़िलुनि जी ॻाल्हि हले पई त यहदीहिम रब्बुहुम बिईमानिहिम, हुनजे ईमान जे मंज़िलुनि ते हुनखे अलाह ताला खणे थो मथे, जेतिरो मथे वञे। तजरी मिन तहतिहिमुल अनहार फी जन्नातिन नईम, हुन में नहरूं वहनि थियूं। नहरुनि जो ज़िक्र आहे सूरत मुहम्मद में। नहरूं जेके आहिनि से माखीअ जूं नहरूं आहिनि, खीर जूं नहरूं आहिनि, पाणी जूं नहरूं आहिनि, ॿियनि पीअण जे शयुनि जूं नहरूं आहिनि, जेके सुहिणियूं आहिनि, जंहिंजो ज़िक्र अलाह ताला ॿियनि हंधनि ते कयो आहे, त जंहिंजो ज़ंजबील जो ज़ाइक़ो आहे, जंहिंजो फलाणे जो ज़ाइक़ो आहे, फलाणो ज़ाइक़ो आहे। ख़िताम निस्क फी जन्नातिन नईम, नियामतुनि वारी जन्नतुनि में हुनखे रखियो वेंदो। इहा हुननि जी जुमो, हुनजे हथनि जेको कमायो, हुनजे ईमान जेको हुनखे हिदायत कई, उन राम दवाउम फीहा सुब्हानक अल्लाहुम्म वतहियतुहुम फीहा सलाम। हाणे इहा आयत आहे 9 ऐं 10, अलाह फरमाए थो त उते उहे हिक ॿिए खे सॾु कंदा, उन जन्नतुनि में वेही, फीहा सुब्हानक अल्लाहुम्म वतहियतुहुम फीहा सलाम, उनखे तहियत कयो वेंदो, उनखे ग्रीटिंग कई वेंदी सलाम जी, अलाह ताला जे तरफ़ां, मलाइकनि जे तरफ़ां ऐं मोमिननि जे तरफ़ां हिक ॿिए जे, ऐं हिक ॿिए खे सलाम कंदा। दावाहुम फीहा सुब्हानक अल्लाहुम्म वतहियतुहुम फीहा सलाम वाखिरु दावाहुम अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। ऐं वरी बि आख़िर में ॿीहर बि टीहर बि आख़िर में दावा इहा हूंदी, सॾु हुनजो इहो हूंदो, दुआ इहा हुनजी हूंदी त अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन, रब तो शुकुर तुंहिंजो जो तोखे हदाना लिहाज़ा वमा कुन्ना लिनहतदी लौला अन हदाना अल्लाह, हिन ते हिदायत असांखे रखी, इन जो लाइ तुंहिंजो शुकुरु आहे, तुंहिंजी महिरबानी आहे, तोखे तुंहिंजी तारीफ़ तोखे जुगाए। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। इन्नल्लज़ीना आमनू वअमिलुस्सालिहाति यहदीहिम रब्बुहुम बिईमानिहिम तजरी मिन तहतिहिमुल अनहार
في جنات النعيم دعواهم فيها سبحانك اللهم دعواهم فيها سبحانك اللهم وتحيتهم فيها سلام وآخر دعواهم أن الحمد لله رب العالمين. हाणे वरी अचे थो ولا يعجل الله للناس الشر استعجالهم بالخير لقضي إليهم أجلهم. माण्हू आहिनि जेके चवंदा ठीकु आहे भले असां ते आफ़त अचे भले असां ते अज़ाब अचे बसि अलाह ताला फरमाए थो जेकॾहिं आऊं हुनजी ॻाल्हि मञाए हुनखे अज़ाब फौरन ॾियां त पोइ त कमु जेको आहे सो ख़राबु थी वञे हलियो त ख़ुदि इलहिम अजल हुम हुननि जो अजल जेको आहे सो क़ज़ा थी वञे हुन ते ऐं इहो नथो करियां अहिड़ो चरियो कोन आहियां पंहिंजो ऐं सभु कंहिं ॻाल्हि मूं मुक़ररु करे छॾी आहे हुननि खे मूं मोहलत ॾिनी आहे उहा मोहलत आऊं पूरी कंदुसि हुन खां पोइ हुन खां वठि कंदुसि. فَنَظَرُ الَّذِينَ لَا يَرْجُونَ لِقَاءَنَا فِي طُغْيَانِهِمْ يَعْمَهُونَ. पोइ इन करे असीं इन मोहलत ॾियूं था ऐं नज़रुल माना पोइ नज़रुल लज़ीन छॾे था ॾियूं असीं नज़रुल लज़ीन असीं हुनखे छॾे था ॾियूं छा ते ला यर्जून नज़रुल लज़ीन ला यर्जून लिक़ाअना फ़िल आख़िरति फ़ी तुग़यानिहिम यअमहून. जेको असां सां मुलाक़ात जो आसिरो कोन था रखनि उन्हनि खे पंहिंजे तुग़यान में तग़ा में पंहिंजे शरारत में असीं यअमहून अंधो हुनखे छॾे था ॾियूं भले पिया हूंदा यानी तुग़यान बि आहे हुननि जो हुननि जे मथां मुसलत थियल इन करे हू अंधा आहिनि अंधा अखियुनि खे अलाह ताला ॿियनि फरमाए थो अंधियूं हीअ अखियूं कोन्हनि को पर अंधो कल्ब आहे जेको दिलि आहे जेका अंधी आहे जेको हुनखे ॾिसण जी इजाज़त कोन थो ॾिए अबू लहब ऐं अबू जहल रसूल पाक सलाह खे ॾिठो अलाह ताला फरमाए थो त उन्हनि तोखे कोन ॾिठो माना हिननि ज़ाहिरी अखियुनि सां ॾिठऊं अंदरि जे अखियुनि सां तो में जेका चङाई हुई जेका भलाई हुई जेका करामत हुई जेको मुहबत हुई उहा हुननि कोन ॾिठी तोसां नफ़रत कयऊं तोखे ॼण ॾिठऊं कोन को इन सेंस में तोखे ॾिठऊं कोन त हीअ अंधो आहिनि अंधा आहिनि ला यर्जून वला युअज्जिलुल्लाहु लिन्नासि शर्र इस्तिजालहुम बिल ख़ैर लक़ुदिय इलैहिम अजलुहुम فنظر الذين لا يرجون لقاءنا في طغيانهم يعمهون. अंधा थियो पिया पंहिंजे तुग़यान में वेठा हुजनि. وإذا مس الإنسان الضر जॾहिं दर थिए थो हीअ दर जी सूरत आहे यानी कशफ दर आख़िर में 137 नंबर आयत आहे कशफ दर जी हिते जॾहिं हुनखे दर थिए थो नुक़सानु थिए थो को हुननि जो नुक़सानु थी थो वञे त इन वक़्तु पोइ सॾु था कनि मूंखे पर पोइ मोमिन खे खपे थो उन वक़्तु बि सॾु करे जॾहिं दर रही वञे हलियो उन खां पोइ बि अलाह खे सॾे पर बुछड़ा माण्हू जेके आहिनि जेके अलाह खे वक़्त ते सॾींदा पर वरी वक़्तु वियो कमु लथो ढखणु विसरियो त इहो वैदा मसल इंसान दुर्दाना ले जंबिही औ क़ाइदन औ क़ाइमा वक़्तु ज़रूरत ते जेको आहे सो बीठे पासे भर वेही ऐं वेठे ऐं उथी बीठे सभिनी नमूननि सां टिनी नमूननि सां यानी लेटिया पिया आहिनि त बि दुआ था घुरनि या रब वेठा आहिनि पंहिंजे पासे भर ऐं पंहिंजे वेठा आहिनि त बि पंहिंजे बीठा आहिनि त बि यानी निमाज़ में बि हिन में हुन में दुआ घुरनि था मूंखां पर कमु लथो त ढखणु विसरियो कमु लथो अलाह विसरियो قائما أو قائدا قائدا أو قائما فلما كشفنا عنه ضره जॾहिं असीं हुनजो दुर लाहियूं था उहो कशफ उहो जेको लाहियूं था नुक़सानु हुनजो जेको तकलीफ़ जेका आहे मर कअल्लम यदूना इला दुर्रिम मस्सहू
त ईअं था हलनि दुनिया ते जहिड़ो ॼण असांखे सॼो ई कोन हुअऊं को, असां सां को कमुकारु हुनजो हो ई कोन को, असां सां हुनजो वास्तो हो ई कोन को, असां सां को मतिलबु हुननि जो हो ई कोन को, बसि ॻाल्हि फिटी ॻाल्हि वई, राति वई, बसि ॻाल्हि विसरी वई। وَلَقَدْ كَذَلِكَ زُيِّنَ لِلْمُسْرِفِينَ مَا كَانُوا يَعْمَلُونَ। अहिड़े नमूने सां इसराफ़ करण वारा, हद खां लंघण वारा जेके आहिनि, सन खे जे लाइ असीं हीअ कम दुनियादारी जा जेका असां सींगारे था ॾियूं, त पंहिंजा कम जेके आहिनि सींगारियल सम्झनि था, वाह साईं असां कमु टिपाए छॾियोसीं, अलाह ताला मञा वरिती थो, फलाणे मां वरितोसीं कमु, हाणे असांजो हुन में को कमु कोन्हे, हिन करे बसि छुटो ॻाल्हि विसरी वई। وَإِذَا مَسَّ الْإِنسَانَ الضُّرُّ دَعَانَا لِجَنبِهِ أَوْ قَاعِدًا أَوْ قَائِمًا فَلَمَّا كَشَفْنَا عَنْهُ ضُرَّهُ مَرَّ كَأَن لَّمْ يَدْعُنَا إِلَىٰ ضُرٍّ مَّسَّهُ كَذَلِكَ زُيِّنَ لِلْمُسْرِفِينَ مَا كَانُوا يَعْمَلُونَ। हाणे खां पोइ फरमाए थो وَلَقَدْ أَهْلَكْنَا الْقُرُونَ مِنْ قَبْلِكُمْ، हिननि खां अॻु में जेके घणेई कर्न, घणी जनरेशन्स गुज़री विया हलिया, जिन खे असां तबाह कयो, बर्बादु कयो, हलाक कयोसीं। अहलकनल क़ुरून, असां हलाक कया क़ुरून, जनरेशन्स घणेई। وَلَقَدْ أَهْلَكْنَا الْقُرُونَ مِنْ قَبْلِكُمْ قبلكم तव्हां खां, यानी मके जे कुरैशियुनि खां मुखातिब अलाह ताला, असांखे बि हिन ज़माने जा बि, यानी हर हिकु ज़माने जा, बुश ऐं ब्लेयर जे ज़माने जा बि, ट्रम्प जे ज़माने जा बि, हर कंहिं ज़माने जा, चंगेज़ जे ज़माने जा, छा नालो हिटलर जे ज़माने जा, फिरौन जे ज़माने जा। मिन क़बलिकुम वलक़द अहलकना القرون मिन क़बलिकुम लम्मा ज़लमू, जॾहिं उन्हनि ज़ुल्म कयो त असां उनखे हलाक कयो। इहो उन तरीक़ो आहे, अलाह ताला हलाक कंदो उन्हनि क़ौम खे जेके ज़ुल्म कयूं धरती ते। हींअर अमेरिका सॼी धरती ते वॾो फ़साद पकिड़ियो आहे, कारनि खे बीठो थो मारे, का परवाह कान्हे का हुनखे, अछनि खे, मुस्लमाननि खे, हिननि खे उन्हनि खे, ॿार ॿिए पासे खां जेके अचनि था, लातीनो था अचनि, की हिंदुस्तान, पाकिस्तान, अरब मुल्कनि वञा, उहे मुल्क में हिते न अचनि, पर वञी वधी उन्हनि जे मुल्क में उन्हनि जेके तबाह ऐं बर्बाद थो करे, ड्रोन सां, जंगियुनि सां, हीअ होॾ सभु करे थो हिन धरती ते। इन खां वधीक ॿियो उनजी जेके मदद करण वारा, फ्रांस ऐं इंग्लैंड ऐं ऑस्ट्रेलिया ऐं ॿिया मुल्क जेके हुनजी मदद कनि था, 40 मुल्क गॾिजी मुस्लमाननि मज़ा बि हुन सां शामिलु थियनि था इन बर्बादी ऐं तबाही जे मामले में। उनखे अलाह ताला ज़रूरु तबाह कंदो, इहो हिन सूरत में, इन लफ़्ज़ में अची वियो। वलक़द अहलकना القرون मिन क़बलिकुम लम्मा ज़लमू, जंहिंजे करे जो ज़ुल्म कयऊं, वजाअतहुम रुसुल बिलबय्यिनात, उन पुराणियुनि क़ौमुनि ते त रसूल मोकिलींदा हुआसीं, ऐं हिन ते बि नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मोकिलियोसीं, ऐं क्रिस्ताननि ते बि ईसा अलैहिस्सलाम त मोकिलियनि, यहूदियुनि ते केतिरा मोकिलियईं पैगम्बर, पर उनजो तौरात खे नथा मञनि, इंजील खे नथा मञनि, मुसलत कनि था तबाही बर्बादी धरती जे लाचार माण्हुनि ते, अबोज माण्हुनि ते, जे हीणा वीचारा ज़ईफ़ जेके माण्हू आहिनि उन्हनि ते हलाकत मुसलत कनि था। पोइ अलाह ताला हिननि सां पुॼंदो न अञा बि। वलक़द अहलकना القرون मिन क़बलिकुम लम्मा ज़लमू वजाअतहुम रुसुल बिलबय्यिनात वमा कानू लियुमिनू, उहे अहिड़ा कोन हुआ जो ईमान आणनि, यानी ईमान आणण खां मथे इहे जेके पाण सदाईं भले का क्रिस्तान, असां वटि बि मुस्लमान सदायूं था असीं घणेई, पर असां में लक्षण अहिड़ो कुफर कफ़ार वारो आहे, असां अलाह जी परवाह कोन था करियूं, अलाह छा थो करे, छा नथो करे। पाकिस्तान वारा सभु ज़ालिम माण्हू खयो वञनि, फलाणनि खे, बलोचनि खे, सिंधियुनि खे, पठाननि खे हाणे शुरू करे था, हाणे पंहिंजनि खे शुरू कयो अथऊं। हाणे घर जो जेको शिकिरो आहे सो पंहिंजा घर जा बचा थो मारे, हाणे पंजाबियुनि में हथु विधा आहिनि, पनाहगीरनि में हथु विधा आहिनि, ज़ालिमनि खे हाणे मारणु शुरू कयो पंहिंजे पाकिस्तान में बि। हाणे इहा ॻाल्हि जेका सही आहे, वजाअतहुम रुसुलुहुम बिलबय्यिनाति वमा कानू लियुमिनू कज़ालिक
नजज़िल क़ौमल मुजरिमीन। इहा जेका मुजरिमनि जी क़ौम आहे इन खे अलाह ताला अहिड़े नमूने सां सज़ा ॾींदो आहे, अहिड़े नमूने सां जज़ा ॾींदो आहे, अहिड़े नमूने सां हुननि जो बदिलो ॾींदो आहे, अहिड़े नमूने सां सज़ा ॾींदो आहे हुनखे। कज़ालिक नजज़िल जज़ा, असीं अहिड़े नमूने सां असीं ॾींदा आहियूं। नजज़िल असीं जज़ा ॾींदा आहियूं नजज़िल क़ौमल मुजरिमीन। मुजरिमनि जेके क्रिमिनल्स जेके आहिनि, क्राइम्स कनि था ऐं चवंदा असां भलो था कमु कयूं, मुल्क जी हिफ़ाज़त था करियूं, मुल्क जी असांजे हिफ़ाज़त खां सवाइ ॿेड़ी ॿोड़ियूं था मुल्क जी। कज़ालिक नजज़िल क़ौमल मुजरिमीन सुम्म जअलनाकुम, पोइ असां तव्हांखे कुरैश मके वारा हो ऐं असांजी जनरेशन हीअ जेको बि सुम्म जअलनाकुम ख़लाइफ़ फ़िल अर्द, तव्हांखे ख़लीफ़ो कयोसीं मके वारनि खे। हीअ असांजो ज़मीर ट्रम्प खे ख़लीफ़ो थो, हाणे अहिड़ो ख़लीफ़ो ठहे थो, बुश ऐं ब्लेयर खे ख़लीफ़ो कयो थो धरती ते, रब पाक चए थो ख़लाइफ़ कयो थो। होॾां अबू जहल ऐं अबू लहब ऐं वलीद बिन मुग़ीरा ऐं हिननि माण्हुनि खे ख़लीफ़ो अलाह ताला चए थो मूं तव्हांखे ख़लीफ़ो कयो आहे। या त ख़लीफ़त जो ख़िलाफ़त जो पंहिंजो जेको उसूल आहे, ख़लीफ़त जी जेका बरकत आहे हुनखे सम्झो। सुम्म जअलनाकुम ख़लाइफ़ फ़िल अर्दि मिन बअदिहिम, उन्हनि खां पोइ तव्हांखे असां ख़लीफ़ो बनायो आहे। पोइ ॾिसो छा था कयो, लिनंज़ुर, त असीं ॾिसूं कैफ़ तामलून, त कीअं था अमल करियो, बुश कीअं थो करे, ब्लेयर कीअं थो करे, ट्रम्प कीअं थो करे, ओबामो कीअं थो करे वियो हलियो जॾहिं हुअसि त भई। त हाणे इहे सभई ॾिसो अलाह ताला चए थो लिनंज़ुर त असीं जीअं ॾिसूं कैफ़ तालमून, त कीअं अमल था करियो। इमरान ख़ान कीअं थो करे, ज़रदारी कीअं कया, नवाज़ कीअं कया, सभु लछण पधरा। पंहिंजो पहिरें ॾींहुं पाकिस्तान थियो आहे, हुन ॾींहं खां वठी मुसीबत असांजे मथां मुसलत करे छॾींदा पनाहगीरनि पंजाबियुनि ऐं सॼी क़ौम वारनि। हिन जे CS ऑफिसरनि, हिननि जे ICS ऑफिसरनि, हिननि जे मिलिट्री, हिननि जी फ़ौज, हिननि जी जेके बि एडमिनिस्ट्रेटर्स आहिनि, जेके ऑफिसर आहिनि, रिश्वती मुजरिम, अलाह ताला अज़ाब करे इन्हनि माण्हुनि ते जेके गुज़री विया, जेके मौजूदु आहिनि। وَإِذَا تُتْلَى عَلَيْهِمْ آيَاتُنَا بَيِّنَاتٍ, ऐं जॾहिं पढ़जनि थियूं उन्हनि ते आयतूं असांजूं चिठियूं, क़ुर चई पढ़नि था, सॼो ॾींहुं पढ़नि था पाण बि, भई ॿिया पढ़नि था हुन वटि, परवाह कोन था करे, अॼु बि न को उन ज़माने में। وَإِذَا تُتْلَى عَلَيْهِمْ آيَاتُنَا بَيِّنَاتٍ قَالَ الَّذِينَ لَا يَرْجُونَ لِقَاءَنَا ائْتِ بِقُرْآنٍ غَيْرِ هَٰذَا, चए हिन खां सवाइ ॿियो को क़ुर आणे। हाणे ट्रम्प चए थो पाकिस्तान वारनि खे त हीअ सिलेबसूं बदिलायो, हीअ मां इस्लाम जूं ॻाल्हियूं न करियो, हीअ जहाद जूं ॻाल्हियूं न करियो, हीअ ईमान जूं ॻाल्हियूं न करियो, हीअ सभई कढी छॾियो फलाणियूं फलाणियूं शयूं, ऐं क़ुर मज़ा बि, हदीस मज़ा बि, असांजे सिलेबस मां स्कूलनि मज़ा, इहे सभई कढो, ऐं हीअ जेके असां चऊं था इहे असांजूं ॻाल्हियूं विझो। असांजो जेको आहे ट्रम्प जी ॻाल्हि करियो हुते, ऐं बुश ऐं ब्लेयर जी ॻाल्हि करियो हुते, ऐं नादाननि जी ॻाल्हि करियो, अलाह ऐं रसूल जी ॻाल्हि न करियो। وَإِذَا تُتْلَى عَلَيْهِمْ آيَاتُنَا بَيِّنَاتٍ قَالَ الَّذِينَ لَا يَرْجُونَ لِقَاءَنَا ائْتِ بِقُرْآنٍ غَيْرِ هَٰذَا أَوْ بَدِّلْهُ, या हिनखे बदिला, हीअ जेको आंदो अथई हिनखे बदिला, हीअ चेंज कर, हीअ चेंज कर, हितां अॻी आयत कढ, हितां उहा आयत कढ, हीअ आयतूं असांखे खपनि कोन को। अच्छा, हेॾो तव्हांखे थी वई आहे जो तव्हांखे इहे आयतूं खपनि कोन थियूं, असां तव्हांजे लाइ बदिलाईंदासूं। कुल मा यकूनु ली अन उबद्दिलहु मिन तिलकाए नफ्सी, हिननि खे चओ, बुश इमरान ख़ान वारा हुकूमत वारा जेके वेठा आहियो हींअर, जॾहिं ट्रम्प वेठो चए तव्हांखे, पॉम्पियो हुयो धूड़ मुहम्मद अथसि, इहो वेठो चवे जॾहिं सऊदी वारनि खे हीअ आयतूं बदिलायो, हीअ हदीसूं बदिलायो, हीअ क़ुर बदिलायो, हीअ करियो, त अलाह ताला लफ़्ज़ लिखियो पियो आहे, उहो नथा चई सघो हुनखे, मुंहं में नथा आणी सघो हुनखे, त इन हथ बि कुल मा यकूनु ली अन उबद्दिलहु मिन तिलकाए नफ़्सी, ऐं पंहिंजे नफ़्स जे तिलका जे मुताबिक़ आऊं बदिलाए कोन थो सघां हिन क़ुर खे, हिन हदीस खे, हीअ जेको ईमान आहे, हीअ जेको ॻाल्हि आहे, हिनखे आऊं नथो बदिलाए सघां। रसूल पाक खे हुकुम आहे, तव्हांखे बि इहो हुकुम आहे, तव्हां को बदिलाए नथा सघो, जो क़ुर जो को बि लफ़्ज़ आहे उनजी माना, उनजी मानवियत, उनजी जेका ॻाल्हि आहे
सा काफ़र जे चवण ते मुताबिक़ तव्हांखे बदिलाइणी न आहे, न की बदिलाए सघो था, तव्हांखे को हुकुम कोन्हे। अलाह ताला हिन क़ुर खे इन्ना नहनु नज़्ज़लना ज़िक्र व इन्ना लहू लहाफ़िज़ून, असां हिन ज़िक्र खे लाथो आहे ऐं असीं हिन जी हिफ़ाज़त कंदासूं। हीउ बदिलबो कोन, न को बदिलाए सघे थो। إن الذين لا يرجون قال الذين لا يرجون لقاء نأتي بقرآن غير هذا أو بدل قل ما يكون لي أن أبدله من تلقاء نفسي إن أتبع إلا ما يوحى إلي إني أخاف إن عصيت ربي عذاب يوم عظيم। चओ हे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, तूं चओ त आउं डिॼां थो त जेकॾहिं आउं बदिलाईंदुसि तव्हांजे चवण मुताबिक़ अलाह जो क़ुर खे, अलाह जी ॻाल्हि ॿुधाईंदुसि, हेॾां होॾां कंदुसि त मूं ते वॾो अज़ाब ईंदो। उन अज़ाब खां डिॼां थो, ऐं तव्हांजे चवण ते कमु कोन कंदुसि। हिन करे अलाह ताला हर सूरत अज़ाब में हुन में जॾहिं हिननि जे चवण ते तूं न हल, काफ़रनि जे चवण ते, त असांखे हिन ज़माने में बि जेको आहे काफ़र जेको असां ते मुसलत थियण थो चाहे, इहो त फलाणे हीउ बदिलायो, हीउ चेंज कयो, तव्हां बदिलाए छॾियो पंहिंजो तौरात ऐं इंजील खे। अलाह ताला 1400 साल अॻु में ॿुधाए छॾियो तव्हांखे, तव्हां तारीफ़ कई आहे, हीअ तव्हां कॾहिं हुते तव्हां कॾहिं हुते, हीअ ॻाल्हि बदिलाए होॾां अखर हीअं कटे हूअं कटे, इहो सभु ॻाल्हि अलाह ताला क़ुर शरीफ़ में ॿुधाए छॾी। हाणे अॼु हींअर सभई चवंदा हा बराबरि जेको आहे सो इहो 5 फलाणा थिया, हीअ चेंजिस कयूं, हीअ चेंजिस कयूं, हाणे पाण ई मञनि था। إن أتبع إلا ما يوحى إلي إني أخاف إن عصيت ربي عذاب يوم عظيم قل हे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चओ हिननि खे قل لو شاء الله ما تلوت عليكم, जेकर अलाह चाहे हा त आउं तव्हां वटि हीउ पढ़ायां ई कोन हा, क़ुर आणियां ई कोन हा जो तव्हांखे पढ़ी ॿुधायां हा। जेकर अलाह न चाहे हा, पर अलाह चाहियो आहे त आउं तव्हांखे ॿुधायां। قل لو شاء الله ما تلوت عليكم ولا أدراكم به, ऐं न की इहो ख़बर ॾिया तव्हांखे, इदराक हुजे हा हिन जो त हीअ छा आहे, कहिड़ी ॻाल्हि आहे। मतिलबु जीअं जनरेशन तव्हांजा अॻु में नबीअ खां सवाइ गुज़री विया हलिया, हज़रत इस्माइल इस्लाम खां पोइ अलाए केतिरा जनरेशन गुज़री विया, 3000 साल 4000 साल, ख़बर ई कोन पई। त मतिलबु त तव्हां ईअं हज़रत ईसा खां पोइ को नबी आयो ई कोन को, 500 साल इहे गुज़री विया हलिया, त तव्हांखे कोई इदराक कोन ॾिया त नबूअत छा आहे, कहिड़ी ॻाल्हि आहे, रसूल छा आहे, अलाह क़ुर छा आहे, कहिड़ी ॻाल्हि आहे। قل لو شاء الله ما تلوت عليكم ولا أدراكم به فقد لبثت فيكم عمرا من قبله, ऐं आउं 40 साल तव्हां सां गॾु रहियो आहियां, तव्हांखे का अहिड़ी ॻाल्हि कोन चई अथमि 40 सालनि में, मूं का दावा कोन कई त आउं अहिड़ो हीउ किताबु अहिड़ो आहियां, सुठो आहियां, भलो आहियां, की मूंखे ईअं थो थिए। तव्हां सुञाण नबूअत जो हुकुम थियो आहे, बास थियो आहे, बास थी आहे नबूअत जी, मूंखे हुकुम थियो आहे, तॾहिं आउं तव्हां सां इहा ॻाल्हि करियां थो। जेकॾहिं जॾहिं हुकुम मूंखे न हो, मूं त आउं त 40 साल रहियुसि तव्हां सां, तव्हांखे ख़बर आहे त आउं अमानत वारो त होसि, तव्हांखे ख़बर आहे अमानत, मूंखे सादिक अमीन ते सॼो आहे, पर मूं दावा त कोन कई त आउं नबी आहियां, रसूल आहियां। हाणे आउं दावा करियां थो, छो जो मूंखे अलाह ताला हुकुम कयो आहे। قل لو شاء الله ما تلوت عليكم ولا أدراكم به فقد لبثت فيكم عمرا من قبله أفلا تعقلون فمن أظلم ممن افترى على الله كذبا, जेकॾहिं मतिलबु तव्हां सम्झो था त आउं अलाह ताला ते कूड़ थो ठाहियां, ऐं हाणे पंहिंजी दावा थो करियां हिकिड़ी कूड़ी, त आउं रसूल आहियां, नबी आहियां, त हाणे जेकॾहिं मतिलबु त उन खां वधीक ज़ालिम केरु थींदो जेको अहिड़ी का ॻाल्हि करे जेका हुनखे अलाह न चई हुजे। या हिते अलाह ताला फरमाए थो नबी पाक हुनखे चओ फमन अज़लम, वधीक ज़ालिम हुन खां केरु आहे, मिमन इफ्तरा अलाह कज़ब, जेको अलाह ताला ते इफ़्तरा थो करे, कूड़ थो ठाहे अलाह ताला ते, ऐं चए थो त आउं नबी आहियां, हालांकि हू नबी न आहे। ऐं कज़ब बि आयाती, जेके कूड़ आयतूं हुनजूं लहनि थियूं कंहिं ते, त हुनखे कूड़ो थो करे, त हुन खां वधीक ज़ालिम केरु आहे। यानी हिन जे अपोज़िट
आयत जेका आहे सा सूरत ज़ुमर में आहे त जेको जा बि सिदक व सदक बि सम्झो अलाह ताला जंहिंखे सिदक सां मोकिलियो आहे ऐं जंहिं उन जी तस्दीक कई आहिनि हज़रत अबू बकर सिद्दीक़ हज़रत अलाह ताला उन जो ज़िक्र यानी उन सूरत ज़ुमर में ऐं नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे रसूल जे सिदक जी ॻाल्हि उते बि थिए। हिते जेको आहे अलाह ताला चवंदो आहे ऐं जेकॾहिं कूड़ो मतिलबु न हुजां मूंखे अलाह ताला हुकुम न कयो हुजे त मूंखां वधीक ज़ालिम केरु थींदो जेको या अलाह ताला जे आयतूं अलाह ताला मोकिलियो न हुजे साईं चए त मूंखे अलाह मोकिलियो आहे ऐं ठाहे पंहिंजूं घणे आयतूं ॿुधाए थी मूंखे अलाह ताला मोकिलियो आहे त आउं त पोइ कूड़ो थियां त हाणे कूड़ो को नबी जेको आहे सो कूड़ो कोन्ह थींदो। فمن أظلم ممن افترى على الله كذبا أو كذب بآياته إنه لا يفلح المجرمون। अहिड़ो मुजरिम हो त जुर्म आहे त क्राइम आहे ग़लति मतिलबु हिकिड़ो गुनाह आहे हिकिड़ो जुनाह हिकिड़ो मतिलबु त ख़राबु ॻाल्हि आहे हीअ आहे उहा आहे पर हिकिड़ो वरी जुर्म आहे क्राइम आहे यानी क्राइम अगेंस्ट अलाह क्राइम अगेंस्ट सोसाइटी क्राइम अगेंस्ट कंट्री त इहो क्राइम आहे हीअ क्राइम आहे त तव्हांखे धोखे में विझी ऐं पंहिंजो चवां त आउं नबी आहियां त क्राइम त अलाह ताला क्रिमिनल्स खे फलाह नथो ॾिए। हाणे इहो क्राइम हिन कयो पंहिंजे क्राइस्ट चर्च में 50 माण्हू मारियईं हाणे जेल में कल्ह मोकिलियोसि पंहिंजो पियो आहे 1.5 साल खां जेल में अॻु में ई पर पोइ हाणे हुनखे सज़ा ॾिनी अथऊं लाइफ विदाउट पैरोल जी उमिरि सॼी क़ैद वेठो कंदो पर हुन छोकिरे जेको नबी जेको हुयो अफ़गान जो हुन चयो त हाणे हिते तूं वेठो ॿर ऐं हिते सड़ ऐं हुन जो हालति वाक़ई आहे त हर रोज़ु जेको आहे सो न को जहिड़ो हूंदो न को मोहल सां गॾु हूंदो न को जहिड़नि सां गॾु हूंदो अकेलो वेठो हिते ठाबा खाईंदो हुयो जेतिरी बि उमिरि हूंदी हाणे अलाह ताला जो हुकुम इहो त अलाह ताला फलाह नथो हुननि खे कामयाबु नथो थियणु ॾिए हुनजी चङाई हुन में कान्हे कामयाबी न आहे हुन में। मुजरिम जेके बि आहिनि उनखे अलाह ताला हिन दुनिया में बि फलाह कोन ॾींदो आख़िरत में फलाह कोन ॾींदो। पाकिस्तान जा माण्हू हींअर जंहिंजे रिश्वतूं फलाणियूं वलियूं मुल्क खे बर्बाद ऐं तबाह कयो आहे केतिरी हुनजी बुछड़ाई पई हले केतिरो हुनजो नालो बदनामी पई थिए केतिरो हुनखे ख़िज़ियन फिल हयात दुनिया शर्मिंदगी दुनिया जी हयाती जी पर हुनखे अहसासु कोन्हे को त असीं शर्मिंदा आहियूं असांखे फ़ख़ुरु था वेठा कनि त असां वाजा कमु कयासीं ऐं असीं त भलो कमु कयासीं असां ॾाढा चङा कमु कयासीं पर हिनखे अहसासु कोन्हे को आख़िरत में बि ख़िज़ियन फिल हयात दुनिया अज़ाबुल आख़िरत अकबर लौ कानू तालमू जेकॾहिं ॼाणंदा हुजनि त अज़ाब आख़िरत जो वधीक आहे हिन खां बि ऐं हिन दुनिया में हिनजी ख़िज़ीअ पई हले शर्मिंदगी हले पई बदनामी हले पई बदनामूसी हले पई पर पोइ हुनखे शर्म न आहे त पोइ भले शर्म लाहे उघाड़ो थी त पोइ कहिड़ी परवाह। وَيَعْبُدُونَ مَا مِن دُونِ اللَّهِ مَا لَا يَضُرُّهُمْ وَلَا يَنفَعُهُمْ ऐं मदद जे लाइ उन्हनि खे सॾीनि था जेके उन्हनि खे न को नुक़सान था पहुचाए सघनि न को उन्हनि खे फ़ाइदो था पहुचाए सघनि यदुर वला माला यदुरहुम जेको उन्हनि खे नुक़सान नथा पहुचाए सघनि वला यनफहुम न को नुक़सान न को फ़ाइदो था पहुचाए सघनि वयक़ूलून हाउलाए शुफाउना इंदल्लाह हीअ जेके आहिनि असां वटि के अलाह ताला वटि पंहिंजो शफ़ाअत कंदा हीअ असांजो जन्नत दोज़ख खां असांखे बचाईंदा हीअ फलाणा असां हीअं कंदा असां हिननि खे रिश्वतूं ॾियूं था हीअं कयूं था हीअ मोली हीअ फलाणा टीरा मटीरा बाक़ी जेको कमु वणियूं सो करियूं। कुल अतुनब्बिऊन अल्लाह बिमा ला यअलमु फिस समावाति वला फिल अर्दि चओ हिननि खे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम त छा तव्हीं अलाह ताला खे ॿुधायो था उहा ख़बर जंहिंजी ख़बर जेका ख़बर अलाह ताला खे कान्हे का कुल अतुनब्बिऊन अल्लाह बिमा ला यअलमु फिस समावाति वल अर्दि आसमान ऐं ज़मीन में जेकी ॻाल्हियूं आहिनि जिन जी ख़बर अलाह खे कान्हे तव्हीं उहा अलाह खे ॿुधाईंदा यार अहिड़ो कमु आहे छा। अतुनब्बिऊन अल्लाह बिमा ला यअलमु फिस समावाति वला फिल अर्दि सुभानहू पाक आहे हिन ॻाल्हियुनि खां यानी हर ॻाल्हि हू ॼाणे थो तव्हांखे हुनखे ॿुधाइण जी ज़रूरत कोन्हे
त ईअं अलाह कोई ख़बरूं ॿुधाईंदो त हीअ ॻाल्हि सची आहे, हीअ ॻाल्हि कूड़ी आहे, त उहो जेको पैगम्बर आहे कोन को, हीअ वक़्तु जो आहे पैगम्बर हीअ अहिड़ो आहे उहो अहिड़ो आहे। इहो वरी ॿियो पैगम्बर चयो सुभान